नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंडियारो में खबर ॾींदा हलूं त कंडियारो भरसان ॻोठ दाऊद लाखा रोड पुलिस जी चढ़ाई चादर ऐं चौदीवारी जो तकदस पयमाल औरतुनि ऐं ॿारनि ते पुलिस जो वहशियाणो तशद्दुद भञ करण बाद पुलिस हिकु ॻोठाणे मुनीर लाखो खे खंबी वई है। पुलिस चढ़ाई दौरान हिकु ॻोठाणो मुर्तज़ा लाखो जूं 12 बकरियूं हिकु मोटरसाइकिल पिण पुलिस मोबाइल में खणाई। पुलिस चढ़ाई खिलाफ ॻोठाणे जो औरतुनि ऐं मासूम ॿारनि समेत सख़्त एहतजाज मुज़ाहिरो कयो है। रात पुलिस अचे थी बच्चन में रियूं कीकूं के केॾे भॻा था वञनि के केॾे भॻा था वञनि। असां सां ज़ुल्म हुकूमत कयो आहे, पोइ असां काॾे वञूं, असां ग़रीब आहियूं, असां न का शइ हलायो न का शइ असांजे घर मां लिकती ईअं हर भर टपड़ टाड़ी भाउ जो घर डाउन कयूं हलिया था वञनि। असांखे हुकूमत ॾाढो तप आहे, पोइ असां काॾे वञूं। जीअं चए हुकूमत जा असांखे मारनि जा असां मारियूं, पंहिंजे ख़ौफ़ खां रड़ियूं कयूं, असां दाहूं था कयूं कूकूं था कयूं त पोइ असांजी कहिड़ी कोन अदालत करे। हे चौथो चक्कर भाउ जो घर सॼो ख़तमु कयूं था वञनि। भाउ असांजो बनियूं खयूं आहिनि, मका था खाइनि, काहे थो पंहिंजी पोख पंहिंजो माल मता न्याणियूं चारनि प्यारनि त बि असांखे पुलिस तंग थी काॾे वञूं। असांजी अदालत छे हक़ु छे पिया पुलिस मारे जेल ताईं खणी वञे उते ताईं असांजो हिसाबु कयो। ज़ुल्म खां बचाए वञो, पुलिस जे ज़ुल्म बचाए वञो, कुटे थी मारे थी, असांखे पुलिस जे ज़ुल्म बचाए वञो। जेको आहे तशद्दुद करे रही आहे। 4:30 बजे टाइम हुयो, 4 बजे टाइम हुयो। कुछ छोकरा असांजा ॻोठाणा जेके आहे नमाज़ ते उथी विया, मस्जिद में नमाज़ पढ़ण पिया ईंदा आहिनि, थोरो घर बि थी रहिया अथनि। मोटरसाइकिलनि ते आया, ॿ टे मोटरसाइकिलियूं उन्हनि ते आया नमाज़ पढ़ण। पोइ छोकिरनि जो पुलिस ॾिठी भॼा लॻी पई, जेको आहे छोकिरनि जो यार पुलिस अलाह छा आई आहे। पोइ छोकिरा त निकिरी मस्जिद में भॻा ॾी, हिकिड़े छोकिरे ॿ धीअ आहिनि ऐं जेको आहे मोटरसाइकिलियूं छोकिरो आहे कादर बश खे पुटु मुनीर उनखे वठी आया। पुलिस ने वॾो नुक़सानु कयो आहे। हिते खटूं ॿटूं भञिया आहिनि, नलका भञिया आहिनि, पाड़ूं टूबेलूं जननि ॿारनि ते वॾो हुननि तशद्दुद कयो आहे। ॿुधी अथई, औरतुनि ते ॿारनि ते नंढड़नि ते वॾो हुननि तशद्दुद कयो आहे। ऐं जेको आहे खामखा न कुझु थियो आहे, न को मसइलो न मसाइल हिकिड़ी थींदी आहे, वाफुर थींदी आहे, चोरी थींदी आहे या को मसइलो थींदो आहे, पोइ हुन ॻोठ कोन थियो आहे। ईअं खामखा जेको आहे असांजे ॻोठ ते रेड करे ऐं जेको आहे वॾो असां ज़ुल्म कयो अथनि। नरी शाह वज़ीर आला खे अपील आहे त असां इंसाफ़ कयो वञे। अचे थो जेको नओं सूबेदार वठियूं पुलिस असांजे घरनि में गिरियूं, घर दर ड्रायूं अदा हेॾो खटूं साईं, हेॾो असांजा जेके बच्चा था LCD वठनि उहा बि खयूं था वञनि, बैटरी बि खयूं था। अहिड़ो लुट फुर लॻी पई आहे। हीअ कहिड़ी हुकूमत आहे त धाड़ो वेठा था वञनि, सिधो सां फुर वेठा था खणनि। हुकूमत जूं कुलेशनियूं खयूं, मिशनियूं खयूं, अचे वठ वारो करे ॾींदनि, बाह ॿारे ॾींदनि। मिसकिन मुंहिंजो नालो मुर्तज़ा लाखो आहे साईं। असांजे राति जो पुलिस जो माना असांजी दुश्मनी बि आहे पंहिंजी, ऐं पुलिस असांजे राति जो हमलो थी करे ऐं ॿारनि जा हां था फाटनि साईं, ऐं ॿकरियूं असांजूं काह थी वञे। पुलिस न आहे सम्झो धाड़ियल आहिनि साईं। असां ज़ुल्म आहे साईं, असां तारीख़ूं खाईंदा आहियूं साईं कोर्टनि ते, ओॾे वञूं था कोर्टनि ते साईं, असांखे ॿार रस्तनि ते खणी वञे पुलिस। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।